राम राम भाई सारयां ने। तो क्या हाल आप सभी के? आज भाई तड़कै उठ के मैं पहुंच गया जिम में, क्यों भाई छुट्टी पड़ रही है, जाता मगा सांझ ने भी जाऊँ एक टाइम, दोनों टाइम होणा चाहिए, थोड़ा बढ़िया वर्कआउट होवे। भाई जिम में जाके ना मन्नै तोल्या अपना वजन, वजन पाया भाई मेरा 80 किलो 500 ग्राम। बढ़ रहा भाई थोड़ा बहुत, पर खैर इतना चाले जाया करे, गाम में बालक थोड़ा बहुत ऊपर नीचे होता रहे। फेर भाई अपने करी मैंने आधा घंटा साइकिल, अर फेर कर दी भाई मैंने बैक की वर्कआउट चालू। फेर मैंने बैक की एक्सरसाइज करके ने हो गया था कड़ में दर्द। फेर मैं पहुँच गया उन्हें पनियार वाले काम पे, नलके पाणी लेण। फेर पाणी ले घर पै नहा धो के ने लेके आता हूँ खीर। मैं चल पड़ा था दादा के घर ने। दादा के जाके भाई मैंने खीर दी, दादा ने काढ़ दी दूसरे बर्तन में। अर भाई सेम वे में अपने खाली बर्तन लेके मैं चल पड़ा था दादा भैया की तरफ, क्योंकि भाई आज है चौदस, मतलब चतुर्दशी। अब चतुर्दशी ने दादा भैया पे जो है पूजा होया करे। दादा भैया के भाई मम्मी लगाण लग रही थी अपने जोत, अर और चाल रहा टींड सड़क काम। थम सोचते होगे कि मैं इब दादा भैया पर के धोण क्यों ना आता। भाई अड़े थोड़ा काम चाल रहा, तो मैं काम पूरा ले फेर धोवांगे आराम ते एक दिन। फेर भाई अपने यो काम तो चलता ही रहेगा। मन्नै चढ़ा दी भाई दादा के ऊपर चादर। दादा ने चादर उढ़ा के ने मन हो गया कति खुश मेरा। अर फेर चाल पड़ा था अपने दादा के आगे थोड़ी मन्नत मुन्नत मांग के ने वापस से अपने दूसरे वाले उसकी मंदिर की तरफ। लेकिन इतने में ध्यान पड़ गया कारीगर पे, यो इतने ऊपर चढ़ के ना लाग रहा है वेल्डिंग करण। ये कहीं घाम नहीं लागता है कति भी, ये इतने गर्म हो रहे होंगे गाटर। क्या छोड़ मन्ने की है। फेर अपने श्याम जी के मंदिर में आकर ने भाई आड़े लाग रहा था दयाल आई सेंटर का आई चेकअप कैंप, जो कि था फ्री। और फ्री नाम लेते तो भाई मेरी मम्मी का सब कुछ बीमारी हो जाए, तो भाई मम्मी ने करवा दी थी अपनी चेकअप चालू। और फेर मन्नै जोत बालनी पड़ गई सारे की देख। भाई मम्मी चली गई है अपना आँख का चेकअप करवाण, क्योंकि अड़े लग रहा भाई फ्री का कैंप। अरे भाई मन्नै जोत बालनी पड़ेगी सारे की देख। तो चलो भाई, मन्नै जोत जात बाला आराम से फुर्सत में कती। जय बाबा शिवनाथ की। भाई हम बाबा शिवनाथ का जोत बालांगे। हम दादा शिवनाथ का भी जोत बाल दी है। तो हमने सोचते हो यार कि मैंने दिए में जोत क्यों ना बाली, क्योंकि भाई जिस जगह पे पहले किसी का दिया जल रहा उड़े दोबारा तो जोत नहीं लगाया कर कदे भी। के तो अपना खुद लेके जाओ, ना तो अपने चेंज करो भाई, किते और जगह धरो। फेर भाई मन्नै चढ़ा दिया अड़े अपना दादा शिवनाथ का फूल चरणां में, और धो दिया भाई दादा के पैर। अरे भाई, हम चल रहे हैं वापस से बाहर दूसरे मंदिर की तरफ। मैंने अपने श्याम जी महाराज के मंदिर में तो लगा दी जोत और चाल पड़े अपने शिव जी के मंदिर में, जो कि है दूसरी तरफ। अड़े को तो मैं करते पैदल रोजीना, आज मैं जाऊंगा। यो साइड में रहा भाई मेरा बालेश्वर उर्फ बालजोड़, शाह में रहा हमारा शिव जी का मंदिर। हाथ में मेरा थाली है, मैं चल रहा हूँ मंदिर की तरफ। सबसे पहले जाएंगे शिव जी के मंदिर में और फिर माता रानी के मंदिर में। भाई सारे में पहला मैंने कर दिया बाबा के आगे जल अर्पित, और बाबा कर दिया भाई जलाभिषेक। फिर बारी बारी गणेश जी और भाई जो कौन से है वासुकी महाराज और बाकी सारे देवी देवता पे भी मैंने चढ़ा दिया था भाई जल। अब फिर नंदी के ऊपर सब आखिरी में जल न चढ़ा के ने मैंने बाकी का घाल दिया था ऊपर के बंटे में। और फिर लेकर भाई एक दुर्बा चढ़ा दी थी शिव जी के ऊपर, जिस तरह भाई मैं कल बता चुका हूँ। और बची होड़ चढ़ा दी थी अपने गणेश जी के ऊपर। फिर मैंने चढ़ा के ने यो काम तो हो गया भाई पूरा, एक प्रोसेस होगी टिक। फिर भाई मैंने चढ़ाया बाबा के ऊपर चुग्गा। अब चुग्गा चढ़ा के ने मैंने कर दिया भाई अगला काम शुरू। और मैं अगला काम था चावल चढ़ाने का। फिर मैंने चढ़ाए भाई चावल। और फिर चावल चढ़ाने के बाद मैंने चढ़ाया भाई बाबा भोलेनाथ के ऊपर शहद। शहद घाल रखा है हींग की डिब्बी में, कोई नू मना सोच लिया भाई हींग गया, हींग ना भाई, वह डिब्बी में टूट गया था, हमने इस डिब्बे के में शहद घाल दिया है। फिर बाबा अपने शहद साथ चढ़ा के ने हमने कर दी थी भाई अपना यह प्रोसेस भी पूरी। फिर वो के बाद हमने चढ़ाया भाई नंबर तालिया था खैर प्रसाद का, लेकिन फिर मेरे ध्यान आया अक या बेचारी भी तो बीच में धरी है। और वह थी म्हारी मूंग की दाल की डिब्बी। फिर भाई डिब्बी लेकर ने मैं चढ़ा दिया भाई बाबा के ऊपर हरी दाल। और हरी दाल चढ़ा के म्हारी यह प्रोसेस भी पूरी हुई। मतलब बारी बारी करके भाई सारी प्रोसेस याद करनी पड़ेगा, थाली में देखते रहो, एक आधी कम भूल भाल जावा तो, पर खैर याद तो आए जा थोड़ी बहुत आने में, कोई दिक्कत ना है। फिर मैंने चढ़ा दिया बाबा के ऊपर फूल। ये फूल वैसे हमारे घर के है भाई, कदे कोई नू सोच ले किते तोड़ के ला रहे हैं। मंदिर में कदे किते तोड़े ओड़े फूल नहीं चढ़ाया करे, अपने घर के हो तो चढ़ा दो, या फिर थारे प्लॉट में हो, और किसी ने नहीं तोड़ के लाया करे कदे भी बिना बुझे। मंदिर खातर खास कर, अपने घर खातर बेशक लियाओ भाई, कोई मतलब ना है। फिर मैंने चढ़ा दिया बाबा के ऊपर प्रसाद। प्रसाद तो भाई खीर अर लापसी का। फिर सबसे पहला बाबा भोलेनाथ के ऊपर चढ़ा के ने बारी बारी मैंने सारे भगवान के ऊपर जो प्रसाद था वो चढ़ा दिया। फिर सारे बाबा के ऊपर प्रसाद चढ़ा के मैंने कर दिया भाई अपना जो कार्य की सामग्री थी वा पूरी। लेकिन उसके बाद म्हारा रह गए थे भाई जोत बालनी बाकी। फिर मैंने बाली भाई अपना जोत, ल्याया भाई मैं चीकसा, चीकसा धर के भाई अपना दो बाती अर बाती धर के ने मैंने लगा दी थी भाई जोत। लेकिन ये थम न्यू सोचते होगे मैं इसे नीचे धर के क्यों लगाण लाग रहा हूँ भाई, इसके पाछे भी एक कारण है। क्योंकि अगर जो ऊपर धर के लगाऊँ तो हवा बत्ती चाले, बुझेगी, बेखा नेगेटिविटी फैलेगी। तो उसते बचण के मारे मैंने पहला नीचे धर के भाई बाल दी थी भाई जोत। अर फिर उसके बाद जब अच्छे तक नहीं जो प्रज्वलित हो ली थी, उसके बाद मैंने ऊपर धरी। देख्या मेरे दिमाग, उन्हें इंटेलिजेंट, ये तारीफ तो कर दो, आड़े भी हवा चाल रहा है, ठीक सै। थम सो टोक लगानी, मन्ने सारा बेरा थारा। चलो ठीक सै, जोक्स अपार्ट। ए भाई अपने दो चार प्रयास करने के बाद, कठिन प्रयास करे मैंने बहुत ज़्यादा इस खातर, बहुत स्ट्रगल था मेरी लाइफ में। फिर भाई जोत तो बाल गई थी आखिरी में, भोला बाबा राजी हो रहा था। और जोत जात बाल के ने म्हारे या प्रोसेस ही पूरी हुई। इतने में दिग्गी भाई मन्ने धूप, एक धूप भी तो लगानी रहे है। फिर मन्ने लगा दी भाई बाबा के आगे धूप। फिर अपने धूप धाप लगा के ने म्हारे यो काम भी होया पूरा। फिर भाई अपने कार्य ने कर के संपन्न पूर्ण तरीके ते मन्ने मांगी भाई अपने बाबा के आगे थोड़ा हा आशीर्वाद की कामना, थोड़ी मेहर बनाए राखियो मेरे ऊपर। फिर भाई मन्ने खोल दी भाई अपने विष्णु भगवान की तरफ अपनी आँखें, चल पड़या था अपने विष्णु भगवान की पूजा करण। बस तो पहले लिया मन्ने तुलसी का पत्ता, यो भाई बहुत शुभ रहा करे भगवान के ऊपर चढ़ाना। सब तै पहले चिटकनी ने खोल के खोल्या मन्ने दरवाजा अर चढ़ा दी बाबा के ऊपर तुलसी का पत्र। तुलसी पत्र चढ़ाने के बाद म्हारी भी पूजा हो गई थी पूरी। अर लेकर अपने झंडे झोले ने भाई मैं चल पड़ा था बालेश्वर जोहड़ की तरफ। मन्ने काल बताया था कि यो भाई मछलियाँ का आटा, फिर मछलियाँ का आटा गेर के ने ये अपना लंच कर लेंगी। मैं चल पड़ा था माता रानी के मंदिर की तरफ, उड़े बाली भाई मन्ने जोत। अर फिर आड़े थी भाई बहुत ज़्यादा वे के कह रही ने मधुमक्खी, पर ये खाती कोनी, मंदिर में जाता है। फिर मैं चल पड़ा था वापस से अपने जो है शिव जी का ना, श्याम जी के मंदिर में, क्योंकि भाई उड़े तो मैंने मम्मी भी लेनी थी। आड़े देखा तो भाई मम्मी लाग रही है अपना ये भी चेकअप करवाण, बहुत भीड़ हो रही है, नंबर बारी आया। ए भाई मम्मी का चेकअप हो लिया था पूरा, इतने बेरा पाट्या अक म्हारी मम्मी की तो आँख खराब हो रही है, हो भी रही होंगी यार, कई साल हो लिए। फिर भाई लेंस बदल बदल का, बदल बदल के इन लगा दिया 15 मिनट। फिर आगे म्हारा दूसरी जगह नंबर, इन देखा भाई मम्मी की आँखां का नंबर, अर मम्मी की आँखां का नंबर हो रहा था कितना रहा करे हो, मतलब एक आँख का छोटा था, एक का बड्डा था, बस तम न्यू समझ लो, मन्ने ना बेरा। भाई फिर मम्मी दिया चश्मा, सबसे पहले नापे भाई बीपी, फिर उसके बाद चश्मा दिया। कदे भाई बीपी बापी हो रहा हो, बेखम दिक्कत हो जा। फिर अपने घर ना आके ना चश्मा लेके मन्ने खाया भाई आज पनीर के परांठे, मज़ा आ गया दिखा के। चल पड़ा था अपने सीएससी सेंटर की तरफ, उड़े कढ़वाया भाई मन्ने बेबे का एडमिट कार्ड, और फिर पहुँच गया सांझ ने भाई अपने जिम में। जिम में जाकर भाई साइकिलिंग करके मन्ने करी भाई बाइसेप्स के वर्कआउट, वर्कआउट अपना पूरा करके ठा के ना भाई मोटरसाइकिल ने मैं पहुँच गया था वापस अपने घर। घर में पहुँच के मन्ने पिया भाई दूध और कर लिया अपने भाई डाइट पूरी। बोलो जय श्री श्याम भाई, अच्छा लगे लाइक शेयर सब्सक्राइब करना मन्ने।